जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज के व्लॉग में आप मन के स्वागत है। मैं बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ और आप मन ला बताए रहे हूँ कि बहुत ही अच्छा वीडियो बनाहूँ और हट के लाहूँ ऐसे करके। तो आज वो दिन आ चुके हैं। कुकरी नहीं काटो कथे। तो देख, ए भाई का कहाथे, कुकरी नहीं काटो कहाथे कथे। कोन हे जानथो नहीं एला? नहीं। बात ऐसे है कि मैं नहाए नहीं। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो थोड़ा बेकार दिखत हूँ, नहाए के बाद देखबे, समझ जाना। अच्छा। फिर से बोल। तो हमन अभी धागा खेलबो, एक गाड़ी में बंधाए रही, एक गाड़ी में धर रहूँ, हमन सीधी ऐसे, ये आ गया। अरे। तो देखो देबू भाई किसे करत हे राजू गाड़ी में। और एक आगे बढ़ना है, कहीं भी निकल जाते हैं। छपरी चाले करता है ब्रो। और आप मन ला मैं दिखात हूँ कि छपरी कोन हरे। छपरी कोन हरे? ये हरे छपरी। राजू। कहाँ है? सोमन कहाँ है? ये दयानंद भाई भारी स्मार्ट दिखत हे। संगवारी हो, एला जानत हो कोन हरे ते? क्रिमिनल काम यही करथे। हाँ, ये सब पैसा काउंट करत हे। ये भाई के बर्थडे हरे। बर्थडे एकर काली रहिस हे, फिर आज पार्टी मनाना है भाई के बर्थडे के। नहीं, एला मत दिखा रहे। देखो, ये दे, डिग्गो भाई पैसा गिनत हे। पैसा पार्टी हरे। और ये हरे हमर गुरूर के भट्ठी। जो देवता मानथे। ते उहाँ जात हे अपन डिग्गो भाई हे लेबा। तो संगवारी हो, अभी हमर डिश तैयार होथे स्पेशल। का मुर्गी हरे यार? Parent, parent. तो संगवारी हो, आप मन ला बताए रहे हों कि मैं कहाँ जात हों और वो जगह में पहुँच गए हों और आप मन ला मैं दिखात हों आज के व्यू ओन्हा कोन्हा के। ये देखो संगवारी, यहाँ बहुत ही ज़्यादा शीत बरसत हे और मोर तो पूरा जैकेट ही खराब हो गए हे। का सेती काबर इतना धूल हे ये तरफ। तो ये हरे हमर केवल भाई। ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को। बोल, बोल। ना भैया। और एती हे नितिन भाई, संगवारी हो। सतीश भाई, और ये हरे मोर सहना मनीष भाई। अच्छा। हाँ। वो दया भी है। दया भाई। ओला जानत हो संगवारी हो, नहीं जानो ओला, आज पहली आए व्लॉग में हो। सुन ना। दयानंद। अबे खाटी अपन। हम लोग हैं दुबई से, हम लोग आए हैं गोवा। अबे साले। गोवा। Dubai, Dubai. You tell me. You भोसड़ी वाला। तो शिव भाई बीड़ी पियत हे, चाय पियत हे। ठंडक मारे। और संगवारी हो, हाय भाई। देखो ये दोस्त मन ला, ये मन बहुत हरामखोर हे, काबर मोला चाय नहीं पिला। हाँ। पैसा नहीं है, पैसा नहीं है। फॉलो कर दे। तो संगवारी हो, ये मन पैसा नहीं कहाथे। तो मैं बतात हूँ आप मन ला कि मोर चैनल ला जल्दी से आगे बढ़ा दूँ, अउ ओकर बाद ना ये मतलब चाय पिला दूँ। तो संगवारी हो, आप मन ला बतात हूँ कि मोर दोस्त मन हे ना, वो मन कहाँ गए हे? टूरी देखे ल गए। अच्छा, टूरी देखे ल गए हे। तो अभी जात हन हमन ओकर मन का। तो ये दे हमन संगवारी हो पहुँचने वाला हन। ये देखे, ये मन ह किसे करत हे संगवारी हो, ये मन ह ना पूरा रोड ला भूल चुके रहिस हे। कितना किलोमीटर अंदर गे रहो? 4 किलोमीटर अंदर गे। काबर एमन तो पहली बार आओ ना? हाँ। तेकर वजह से रे। पहली बार आन भाई, तेकर 4 किलोमीटर अंदर चल। हट दो, हट दो, हट दो, हट दो। का साबित करना चाहता हूँ मैं? पहली बार आऊँ। इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो? हमें बहुत वीडियो में देख। हाँ, ये देखो, ये जो ऊपर में ना, वो सबलम चकरी से उठ रहा ऊपर में, वो ना, ये देबू है। अउ संगवारी हो, ये है ना अपन यूट्यूब के पैसा से ना नया आईफोन ले। नो, अरे, सरकारी मोबाइल है। वाह, दिखा दो, दिखा दो। रुक, कहाँ है रे? हाँ, सब बोला ना, कोई ठीक है, एक ठीक। हाँ, अभी ना देख, हाँ, तो 20 हो गए। ये देख, ये कटवा रहे काम। चलिए, चलिए। हाँ, और एक चीज आप भैया, कोई नहीं हो, 40 रुपए में मार दो तो मैं टूट ले। ये है हमर रईस आदमी। संगवारी हो, हमन ह अभी ना एती चूल्हा बने हे, देखत हो आप मन ह, वहाँ हमन खाना बनाबो, लेकिन हमन सिर्फ दुए झन दिखत हन, है ना भाई? ये देसी भाई, ये ह साफ सफाई करत हे अउ मैं ह वीडियो बनात हूँ, तो बाकी लड़का मन तो दिखत नहीं है। देखो संगवारी हो, यहाँ के व्यू इतना अच्छा है कि आप मन ला बता नहीं सकूँ मैं। यहाँ बहुत ही बढ़िया प्लेस है यहाँ। अबे यार। तो ये देबू भाई लइस लकड़ी, एकर हालत खराब हो गई। अउ डिग्गू तो बस देखे काम करत हे। अउ ओती जात हे दयानंद भाई अउ राजू, वो मन जात हे लकड़ी बीने बर। संगवारी हो, देखो ये मन लकड़ी तोड़त हे। संगवारी हो, यहाँ बीच में अभी नाव जात हे, आवत हे, मतलब नाव ह। संगवारी हो, लकड़ी के व्यवस्था हो गए हे अउ ये एक लकड़ी ये दे, अउ ये देख लकड़ी एती हे, तो हमन ला भी पूरा व्यवस्था हो गए हे। अब हमन ह एकर बाद कुछ देर बाद हमन बनाबो हमन खाना ला। संगवारी हो, देवू भाई, सुन ना, कुछ कमेंट करना चाहत हस ए जगह में? कमेंट तो बहुत कर नहीं भाई, मतलब बहुत ठंडा लगा था। ये से कुछ नहीं हो जाए, करे सोचे। मतलब बोलना कहाँ चाहते हो? आप मन काम करो, ये हमारे तरफ आगे मत आवो भाई। तो ये बोलना चाहते हो ना, सी मतलब का होथे? सी मतलब चालाक, चालाक ब्रो। तो चालाक, चालाक होथे। तो संगवारी हो, हमर गांव के किंग। वाह, चल बे। ये हमारा भाई आया है दुबई से, जैसा तुम्हारा छत्तीसगढ़ वैसा इसका दुबई। वो तुम्हारा दूसरा भाई वाला नहीं, दुबई। ये ढानी। और काम करूँ, काम करूँ। देखो गाइस, पासवर्ड ब्रो, तुम्हारे छत्तीसगढ़ वैसे। Password bro, password bro, 1228। संगवारी हो, ये भाई आया है दुबई से। संगवारी हो, ये डिग्गू भाई है ना, बहुत ही मेहनत के काम करत हे, देखत रहू। अरे सदी सरे, डिग्गू, का बनात हस? ये लकड़ी धरे से यार अभी। हाँ, हाँ। अभी मैं एक झन आदमी से मिलात हूँ, वो बहुत ही अच्छा काम करत हे, जो जीवन में नहीं करे घर में। जी, ये देखो। बात ऐसे कि गाँव मन कथे पिकनिक में तो जाते, लेबू काम नहीं करे, तो आज मैं प्रूफ कर दूँ कि मैं काम करूँ। तो बढ़िया नहीं लगता गाड़ी। बस एक आगर तो बताओ कि बिगारी का हंसिया ल धरे हे, होशियारी बखारत बस, और कुछ नहीं। तो गाइस, मैं हाँ रशियन पीस समझा 15,000 वाला बना रहा हूँ। चल भाई। गाइस, बात ऐसे कि लंबा लंबा लफड़ा, लफड़ा। तो डिग्गू भाई, हाँ भाई। अगर ते बोला तो ऐसे घमारू कहीं को साबित करके दिखा दे यार। चल भाई, साबित कर दे भाई। पार्टी कैंसिल हो जाई। नहावन हो गया। अरे मनीष, मैं का नहीं मार, काबर कि यहाँ 108 आ नहीं सके। फालतू काम है, कोई लेके ये नहीं कर। आज आदमी अही पंचर हो जाही। हाँ, अही ते मनीष भाई, तो गाड़ी पंचर हो गई। यही बात में हम तोर बता देथन तुमन ला कि एक झन मनीष हे, एकर सही नाव, जो एकर ले छोटे हरे, गाड़ी उड़ी पंचर जो है, बहुत गलत हो गया आज। ये कर ले, मतलब, कर ये कर ले। हमन आप मन ला समाप्त करने में माफ कर दो। छोटे मोटे लइका समझ के माफ कर दो। बोले सियावर रामचंद्र की जय। बोले से कुटुंब परिवार की जय। बोले से श्रद्धा भक्ति की जय। जय। और कुछ? और कुछ? तो मनीष दादा की जय। नहीं, तो मनीष भाई के ओर से मतलब 50 रुपए की राशि है। तो बोलिए उसके श्रद्धा भक्ति की जय, बोलिए उसे सह परिवार की जय। तो एमे बता दो, 50 रुपया मैं देव नहीं है ला, कबर दूं? गाना वाना गाना है को बताओ, गाना। ते अगर बसंती के नाच कर देबे नहीं, मैं सही में दे दूं। काला पैसा? सही में भाई, मोर पैसा दे दे, जरूरत है, मोर दे दे। वाह, वाह। तो गाइस, वो दिन तुतु आहे। तो आप मन ला दिखी नहीं का, वो साइड है। दिग्गो के भांची बोलत हे, जो सूत्रों के हिसाब से पता चले हे। हाँ। तो मोर बकबक आप मन ला पसंद नहीं आत होही तो लाइक और सब्सक्राइब, सब्सक्राइब। सब्सक्राइब। अपन लइका बर का बोलथे? सब्सक्राइब। तो मैं यहाँ दुबई में रहती हूँ, तो मेरे को आता है सब्सक्राइब। शिव कुछ बोलना चाहते तो ओकर तरफ जूम और जूम करथन। बोलो, बोलो। अउ संगवारी हो, हमन का साग बनाथन बताओ? तुतरी साग। तुतरी, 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 तुतरी। तुतरी, तुतरी। तुतरी बनाथन। तो गाइस, हम एक आहार आप मन पहचान सकते हो, आप मन पहचान सकते हो गाइस। ये है तुतरी, तुतरी साग। छोड़ो। ओ, चलो गाइस, बाय। मैं नहाने जाती, उसके बाद कपड़ा पहनती, उसके बाद शूट कराती। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के कुक। और एक झन देखत हे रील्स। लड़का मन आ गए हे, नहाबो। संगवारी हो, अभी हमन नहाए ला आए। तो यहाँ अभी हमन नहाबो, ये जगह में इतना ठंड है यहाँ। तो संगवारी हो, अभी हमन नहा चुके हैं और देखो पूरा हमर ग्रुप मन नहा के निकलत हे। बहुत ही मजा आ गया। हाँ, इतना मस्त पानी, इतना मस्त गरम पानी बहुत गरम है, बहुत गरम है। जो मौसम देख के मत डरा के रहू आप मन ह, लेकिन ना इतना गरम है पानी, मजा ही आ गया नहाए में यहाँ। तो संगवारी हो, हमन बैठ गए हैं खाना खाए बर। और ये दे जितना झन हे संगवारी मन ह सब बैठा थे और ये मन भी अभी बैठने वाला है। संगवारी हो, मोर दोस्त ल देखा तो आप मन ह, ये मेरा दोस्त, मैं टॉमी। देख, मोर व्लॉग में तो नहीं, काली ना तो गर्लफ्रेंड ह मोर व्लॉग ला देखी, जाने। तो अभी हमन ह खाना खाथन। ये देखो मोर ग्रुप। हाँ भाई, वो मत बना बे। अरे। ये हरे हमर केवल भाई के गर्लफ्रेंड। केवल भाई गर्लफ्रेंड। कैमरा दिन भाई। वाह दे। भारी पोज देथो भाई, बस से दिखा दो दूरो झन। तुहर भगवान जोड़ी ल मस्त सलामत रखे भाई। ए मन हे नोनी मन। वाह। Sorry, right. ए मन ह बताओ, संगवारी, ए मन ह हमर केवल भाई अउ हमर दाई के फोटो खींचत रहिसे। मैं देख चुके ना, त एकर वीडियो बनावत हे, देख शर्मा गे मन ह। तो संगवारी हो, हमर पार्टी खत्म हो गए हे। अब हमन ह फोटो शूट करे टाइम आ गे। अउ ए दे नोनी मन ह फोटो शूट करत हे कैमरा में। अब हमन करबो ओकर बाद। संगवारी हो, अब मैं जात हूँ कैमरा पकड़ के फोटो शूट में। भाई मन हवन आज के जंगल। तो ए मन जात हे अभी चाय पिए मा, और भाई मन से मिलत हो, एमन तो फुल टाइट दिखत हे। फुल टाइट भाई। क्या हो गया भाई? कहाँ से है तू? हाँ? दुबई से बोलती मैं। हाँ। हबीबी, कम टू छत्तीसगढ़। कोन्हा, कोन्हा। कोंटा। ये है ओन्हा कोन्हा। कांटा, कोंटा, कांटा। हाँ, हाँ। या। अभी हमन जात हन फोटो अभी हमन जात हन।